करे छो तो हम में निवास करे छो तो। लेकिन बताबो जे स्वामी रहते भैंसुरा बात छै के कत्तो बड़ न्याय छै। हे परमात्मा पिया तो हमरा घर में बात सोई भैंसुरा बात कहने छकै छै। ई संत बाबा कबीर साहब कल कई परमात्मा पिया ने समझावे छै जीव के, हे जीव बेचारी सुनो, अखन तू बालक रूप में छो, जब तू सयान भजबहो तो सयान भजबहो तब तो बुद्धिमान बनी जी हो केना के अति हुआ द परात गोरी, हुआ द परात गोरी, अरे हुआ द बिहनमा हो रामा, या किया हो रामा। हो राम किया हो राम हो। सदगुरुदेव भगवान की जय। ए परमात्मा पिया कहे छै ए जीव के, अभी तू बालक रूप में छो, जब तू सयान भए जबहो यही नहीं भटकमा नगर बस्ती धीन बाबू के दरबार में जी संत के सभा लगल छै, संत महात्मा सभा लगाए देते है। जी बेचारी सुनो, हुआ दा प्रात हुआ दा बिहान, कोई सयान तो हुआ। सतगुरुदेव के नगर में हटिया लगता है, और वे हटिया में की करते संत महात्मा भटकमा के नर नारी संत महान बाबा श्रीमान साहब सबने भक्ति के श्रवण कहने होवे। कहाँ कर संत महात्मा ये ले सबके मुखार बिंद हटिया पसार अरे सौदबो भिखारी हो। श्रोता भगवान ई विशाल वैशाली यादव साधुपुर भागलपुर जिला, वहां से चली गया का यही रात्रि के समय में सभा में समय दिल के आसानदार 100 रुपया से सेवा कर लके। वैशाली बाबू के हृदय के पवित्र छे श्रोता भगवान संत रूपी सौदा का कर हलैया। वैशाली बाबू का धर्मराज कहे चाहे हो वैशाली बाबू ए हो दाने बाबू कहियो हो। हो दानी बाबू, जय हो। बोले प्रेम से दाता धर्मराज की। आए हो ठाकुर जी बाबा धर्मराज गोसाई बाबा वैशाली बाबू के मनोकामना पूरा करी हो। यही नहीं मौन रहा जे भरी सभा में दान करता रहा और शेर में सवैया होते रहे। बोलते प्रेम से भक्त भक्त भगवान की जय। श्रोता भगवान कहलकै ए जीव के आए जीव बेचारी करी सियान हुआ। नगर बस्ती में सदगुरुदेव की सभा लगता है, सभा में की सौदा बिकता है, हटिया पसार हो जाते सौदा वो भिखारी हो जाते। अरे हटिया पसार हो जाते सौदा वो भिखारी हो जाते। अपना अपना सौदा संत महात्मा अपना मुखार से परमात्मा को अनुवाद करते हैं। ये किया हो रामा, राम की। जय गुरुदेव। बोल दे प्रेम से सदगुरुदेव भगवान की जय। श्रोता भगवान परमात्मा पियाई पिंजरा से कहे छे जीव के कि संत महात्मा हटिया पसारी जेते, भांति भांति के सौदा पसारी जेते, वह में ज्ञान रूपी सौदा तो बिसाय लिहा, ज्ञान रूपी छुरी जौं तो बिसायल वह चौतरा में ज्ञान हो जाता है, अहंकार रूपी भैंसुर की अपने शांति मिली जाता है, आप परमात्मा प्यार से दर्शन तुरा भय जाता। ज्ञान रूपी छुरी से अहंकार रूपी भैंसुर की गला उतारी दी हो तो साहबा कबीर बाबा अरे कैला जाता सरिया हो रामा। साहब कबीर बाबा अरे कैला जाता सरिया हो रामा, किया हो रामा। और सबको जानते हो तेरे कारण ये राम की। प्रेम से दाता धर्मराज की जय, सदगुरुदेव भगवान की जय। श्रोता भगवान माय एतेक मंगल गाय के ब्राह्मण बा के खुश कर देलकै कि बताव बा हमरो ते करी कह। कल के my 7 दिन 7 रात के भूखल छियै, चले के सामर्थ्य नहीं छै हमरा, बकबक की करावे छै हमरा। बाबा ज्योति के भेंट करा दे my, उनका हाथ से भोजन प्रसाद करी के आत्मा के शांति करवा, व्रत के निस्तार करी देवा। ब्राह्मण के शब्द बानी सुन के my धर्मत में आगे लौट गए बातिया। ब्राह्मण देवता शब्द बानी सुन के लाखों मती my लौट के बेटा के लोग जाय छै, आ प्रेम से बेटा के जगावे छै, हाय हो बेटा हो बेटा धर्मतमा। द्वार पर एक साधु बाबा भिखारी आबि के बैठलो छ, 7 दिन 7 रात के भूखल छै बेटा, तोरे दर्शन करे के कारण बाबा आसन मार के बैसल छ, 7 दिन 7 रात के भूखल बाबा जी छै। श्रोता भगवान हाय हो होता भगवान बेटा के जगावे छै, बेटा तोरे तोरे नाम के पुकारे छो साधु, साधु बाबा का भोजन करा दो तब तो सुति हो। श्रोता भगवान जब दुर्दीन आवे छे बाबू ज्ञान भ्रष्ट भए जाय छे, भ्रष्ट भए जाय छे। भगवान आबि गेल छे जांचे ले, बाबू ज्योति के दिमाग चकरा गेलै, my अहि ना ब्राह्मण आवे छे द्वारे पर, बुझै छै ज्योति पाए दे त लाड़ू मिठाई और कुछ पैसा कौड़ी खिला पिला के दान करता। जा जा my ताली मेरबा मोती चार लाला my जाय का ब्राह्मण बा का दान के धो, हमरा आलस्य आबि गेलै my अब हमर सजन करवा। My धर्मत में कंचनपुर थारी में अरबा मोती चार लाल के चल गए ब्राह्मण के लोग भैया बाबा हो ई दान ला का हमर द्वार का छार भर दियो बाबू। ब्राह्मण ब्राह्मण बा कहे छे माय तोरा कहलियो तोरा बेटा बाबा ज्योति का तू बुलाए जा, दर्शनो के लेबे भोजनो के लेबे, आ तो द्वार के हम छोड़ देबो, लेकिन तू लौट के तू किया आयल हो। जा जा बाबू ज्योति भक्तराज के भेज दे कंडा हमरा। लगले पर my लौट गले बाबू ज्योति के खुशामद करे छे बेटा, बेटा हो जा जा ब्राह्मण के दर्शन करीला बाबू, दर्शन करीला तोरो दर्शन करी लेता। साधु दर्श को जाइए, साधु दर्श को जाइए, अरे तज ममता अभिमान, जब जब पग आगे बढ़े कोटि तीर्थ समान सिया पर राम चंद्र शंकर जी उमा। बेटा साधु के दर्शन करिले, महात्मा ब्राह्मण बा के दर्शन करिले, करोड़ों करोड़ अपराध तोरा मिटी जैता। जो प्रेम से संत महात्मा के दर्शन करे जाना चाहिए, लोभ मोह पाप अहंकार के घर में छोड़ देना चाहिए, तब गीता प्रवचन से फायदा होता। एक एक डेग जेतो जेबहो एक एक तीर्थ के समान होय छे। जा जा बेटा तो दर्शन करिले भगवान के। बाबू ज्योति के दिन दुर्दिन भए गेलै, नहीं जागे छे कल के my ओना बाबाजी नहीं भगतो, कल के बेटा हो की करिए। कल के जादा मैं गांव के बगल में स्कूल विद्यालय छे, मेरी विद्यार्थी पढ़े होते हैं, सबके तू बुला के आनो, सब विद्यार्थी के कहियो बाबा ज्योति बुलावे छो प्रसाद खिले तो। बेटा के शब्दवाणी सुने छे बा धर्मत में ए हो दूला काला हो बाटिया, गई चाचा ये। बोल दे प्रेम से दाता धर्मराज की। हे हो श्रोता भगवान, जहिना बेटा के शब्द बानी my सुने छे, my के जी गाय, पुत्र के जी कसाय। My के हृदय पिघल गेलै कि जन के लिए ब्राह्मण की ठक गेलो छे। दौड़ी का स्कूल संसार my चल गेलै। आ मास्टर साहब के कल के मास्टर साहब कनी हमरा सब विद्यार्थी के छुट्टी दियो, हमर बेटा ज्योति भट्टराज प्रसाद खाए के लिए बुलावे छे। बुढ़िया माय के वचन सुनि का मास्टर साहब विद्यार्थी के के छुट्टी। सबटा विद्यार्थी आगू पाछू बाबा ज्योति के आवे के घेरी लेके बाबा बाबा की बात बोलो। कल के हरे नूर, जब काल मनुष्य पर आता है पहले विवेक मर जाता है। बाबू ज्योति के विवेक मर गए, अरे दिन आदि भगले हो। जब दिन दिन है छे तब वचन बदले छे मानव के। आ होनहार अच्छा होय छे, जब विपत्तियों छे त बड़ा आनंद से बोले भूखे छे, पता नहीं चले छे भूखलो छे। श्रोता भगवान कल कहर नूरे, हमरा द्वार पर एकटा भिक्षुक ब्राह्मण एलो छै, बड़ा थरथर छै, नहीं भागे छै। गर्दनिया दाईटा पत्थर मार के द्वारी से भगाए दहो, आ तब तोरा हम प्रसाद खिलाए देबो। बच्चा जात के बंदर है छै, हमरो सबके पढ़ावे छियै दूसरा रूम में जहिना गेलो तेना इने हल्ला करना शुरू कर। बच्चा जात के बंदर भैया सबका ब्राह्मण बाबा में लागी गेलै। कोई गर्दनिया दे छै, कोई ढेपोई तो पत्थर मारे छै। ए हो या मत हो